एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में पूनम डोगरा। भारत ने इक्कै ब'रे च पैह्ली बारी 400 बिलियन अमरीकी डालर दा माल समेआन बाह्‌रले मुल्ख गी भेजियै ऐतिहासिक रिकार्ड कायम कीता ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ कि भारत आसेआ रिकार्ड निर्यात साढ़े तेजिया कन्नै मजबूत होंदे जा'रदे औद्योगिक क्षेत्र दा सबूत ऐ। खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें आखेआ ऐ कि जम्मू कश्मीर च आतंकवादी घटनाएं च उप्परोतली कमी दर्ज कीती जा'रदी ऐ ते जम्मू कश्मीर लेई नमीं औद्योगिक नीति ते निवेश प्रस्तावें कन्नै केंद्र शासित प्रदेश च कम्म रोजगार दे बेस्हाबे मौके उपलब्ध होङन। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें श्रीनगर च कट्टरवाद विरोधी सम्मेलन गी संबोधित करदे होई आखेआ कि जम्मू कश्मीर सदा थमां गै रली-मिली संस्कृति, परंपराएं ते सांप्रदायिक सद्भाव दी धरती रेही ऐ ते कट्टरवाद आह्ली सोच गी खत्म करने च धार्मिक उलेमा म्हत्तवपूर्ण रोल अदा करी सकदे न। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ कि दुनिया भरै च परमाणु ठिकाने लेई बने दे साइबर खतरे बारै सरकार पूरी चाल्ली बाखबर ऐ। खबरें दी तफसील कोला पैह्ले इक सनेहा। अस अपने श्रोताएं गी अपील करने आं जे कोविड-19 थमां बचाऽ लेई चार सखल्ले उपाएं दी पालमा बरोबर जारी रक्खो, पूरी चाल्ली टीकाकरण करोआई लैओ, मुंहा पर मास्क पाओ, समाजी छिंडे गितै इक दुए थमां 2 गज दी दूरी रक्खो ते हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख ध्यान देओ। ते हून खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। भारत ने 400 अरब अमरीकी डालर दा निर्यात लक्ष्य हासल करियै नमां इतिहास रची दित्ता ऐ, जेह्ड़ा जे अजें तगर दा सब्भनें शा मता निर्यात ऐ। कल नमीं दिल्ली च उद्योग मंत्री पीयूष गोयल होरें गलाया जे एह् युवा उद्यमियें, निर्यातकें ते लौह्के, भलेआं लौह्के ते दरम्याने दर्जे दे उद्यमें दे हौसले ते आत्मविश्वास, दृढ़ संकल्प ते क्षमता दा सबूत ऐ। उनें गलाया जे एह् इक सामूहिक प्रयास ऐ। सरकार दे अंदर ते सरकार दे निर्यात ते माल दी आओजाई मुमकिन बनाने आह्ले लाभार्थियें बश्कार पूरी चाल्ली तालमेल बने दा रेहा। उनें इस कम्मै च योगदान देने लेई बैंकें दा बी शुक्रिया कीता। गोयल होरें गलाया जे कुसै होर प्रधानमंत्री ने कदें बी निर्यात दे क्षेत्र च इस चाल्ली तवज्जो नेईं दित्ती, जिआं के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर देआ करदे न। तोआईं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बी इस महान उपलब्धि दी सराहना करदे होई इसी सफलता दस्सेआ, न छड़ा देश लेई सगुआं देश दे उद्योगें लेई बी। उनें गलाया जे एह् आत्मनिर्भर भारत दी दिशा च इक मील दा पत्थर ऐ। केंद्री खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें आखेआ जे नमीं औद्योगिक नीति ते जम्मू कश्मीर रास पूंजी लाने सरबंधी प्रस्तावें कन्नै जम्मू कश्मीर च कम्म रोजगार दे केई नमें मौके पैदा होङन। कल राज्यसभा च केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर लेई 2022-23 आह्ले माली ब'रे दे बजट पर होई दी चर्चा दा परता दिंदे होई खजाना मंत्री होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च औद्योगिक विकास च औने आह्लियें अड़चनें गी भलेआं दूर करी दित्ता गेआ ऐ ते जम्मू कश्मीर राज्य आह्ले 250 कनूनें गी खत्म कीता गेआ ऐ ते कन्नै 137 कनूनें च सुधार करियै इत्थें औद्योगिक क्षेत्र दे विकास लेई बत्त पद्धरी करी दित्ती गेई ऐ। उनें दस्सेआ जे इत्थें आतंकवाद सरबंधी घटनाएं च बी हून बड़ी मती कमी आई ऐ ते मुल्ख भरै थमां ते बाह्रले मुल्खें थमां बी लोक इत्थें रास पूंजी लाने लेई अग्गें आवा करदे न। आतंकवाद खलाफ बरती गेदी सख्ती दा जिक्र करदे होई उनें आखेआ जे अजें तोड़ी इस ब'रे 38 खतरनाक आतंकवादियें गी मारी मुकाया गेआ ऐ ते आतंकवादी संगठनें आसेआ नौजवानें गी अपने कन्नै जोड़ने आह्ले मामलें च बी 16 प्रतिशत दी कमी दर्ज कीती गेई ऐ। घुसपैठ च 33 प्रतिशत दी कमी आई ऐ ते संघर्ष विराम दियें घटनाएं च 2021 दौरान 61 प्रतिशत दी कमी दर्ज कीती गेई ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे कश्मीर घाटी च कट्टरवाद कन्नै लड़ने च धार्मिक गुरु, मजहबी रहनुमा, उलेमा ते मौलाना इक बड़ा गै म्हत्तवपूर्ण रोल अदा करी सकदे न। कल श्रीनगर दे शेरे कश्मीर अंतर्राष्ट्रीय कन्वेंशन सेंटर च कट्टरवाद विरोधी इक रोजा सम्मेलन गी संबोधित करदे होई उनें आखेआ जे जम्मू कश्मीर सदा थमां गै रली मिली दी संस्कृति, सब्भनें धर्में दी सांझ भ्याली ते भाईचारे आह्ले समाज दी धरती रेही ऐ ते कश्मीरियत दी भावना कट्टरवाद दा मुकाबला करने लेई सब्भनें शा असरदार उपकरण ऐ। उनें आखेआ जे इस्लामी विद्वान कट्टरवाद आह्ली सोच गी चुनौती देने ते कन्नै आतंकवाद गी जायज मन्नने ते ओह्दा समर्थन करने आह्लें दा मुकाबला करने च म्हत्तवपूर्ण भूमिका अदा करी सकदे न। उनें मेद प्रगट कीती जे महिलाएं, नौजवानें ते इस्लामी विद्वानें दी इक मजबूत ताकत पक्क गै घाटी गी नफरत ते कट्टरवाद दे जैह्र थमां बचाने च कामयाब रोल अदा करोग। एलजी होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दे नौजवानें अंदर बेशुमार समर्थ, ऊर्जा ते काबलियत मजूद ऐ, जिसी जेकर स्हेई स्हेई दिशा च इस्तेमाल कीता जा तां जम्मू कश्मीर दी धरती गी हर लिहाज कन्नै सुर्ग कोला बी बेहतर बनाया जाई सकदा ऐ। उनें आखेआ जे घाटी दे ज्यादातर नौजवानें विदेशी आतंकी संगठनें ते राष्ट्र विरोधी ताकतें दिएं गल्लें च नेईं आइयै स्हेई बत्तै पर टुरने लेई बत्त फगड़ी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे औंदे च'ऊं ब'रें च जम्मू कश्मीर च बिजली दी कोई कमी नेईं होग ते हर इक घरै तोड़ी मयारी ते बिजन त्रोड़े दे बिजली दी सप्लाई यकीनी बनी जाग। एलजी होरें कल जम्मू कश्मीर बिजली विकास मैह्कमे दिएं 42 बंड सप्लाई परियोजनाएं दा उद्घाटन करदे होई आखेआ जे बिजली क्षेत्र च शुरू कीती गेदिएं बक्ख-बक्ख पैह्लकदमिएं कन्नै जम्मू कश्मीर दे लोकें गी ओह् सब्बै सुविधां ते सेवां उपलब्ध होआ करदियां न, जिंदे कोला ओह् पिछले छें द्हाकें दौरान भलेआं वंचित रेह्। उनें आखेआ जे एल्लै 2000 करोड़ रपें दी लागत कन्नै बक्ख-बक्ख बिजली परियोजनाएं पर कम्म चला करदा ऐ ते बाद्धू परियोजनाएं लेई 6000 करोड़ रपें दी रकम मंजूर कीती गेदी ऐ। आजादी का अमृत महोत्सव दे सिलसिले च पंज रोजा मल्टीमीडिया एग्जीबिशन दा समापन कल कला केंद्र जम्मू च कीता गेआ। इस प्रोग्राम दा आयोजन रीजनल आउटरीच ब्यूरो जम्मू कश्मीर ते लद्दाख दे सैह्योग कन्नै कीता गेदा हा। पंज दिन चले दे इस समारोह च भारत दी आजादी बारै चित्र प्रदर्शनी दे अलावा केईं रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम बी पेश कीते गे। इस मौके पर मुक्ख परौह्ने दे तौरा पर मजूद जम्मू दे डिवीजनल कमिशनर राघव लंगर होरें इ'यै जनेह् होर मते कार्यक्रम करने दी जरूरता पर बल दित्ता। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै पूनम डोगरा। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें कल लोकसभा च जानकारी दित्ती ऐ जे सरकार दुनिया भरै च परमाणु सुविधाएं पर मंडरा करदे खतरे बारै पूरी चाल्ली बाकफ ते जानकार ऐ। इक लिखित परते च उनें आखेआ, भारत दे परमाणु ठिकाने गी इनें खतरें गी ध्याना च रखदे होई पूरी चाल्ली सुरक्षित ढंगा नै डिजाइन ते त्यार कीता गेदा ऐ। उनें आखेआ जे महत्वपूर्ण परमाणु ऊर्जा ठिकाने गी इंटरनेट दी पुज्ज कोला भलेआं बाह्र ते सुरक्षित रक्खेआ गेदा ऐ। उनें आखेआ जे कंप्यूटर आधारित सरिस्ते परमाणु ऊर्जा नियमन बोर्ड ते कार्यबल आसेआ तैऽ कीते गेदे दिशा निर्देश मुजब गै त्यार कीते गेदे न। जम्मू दे डिवीजनल कमिशनर डाक्टर राघव लंगर होरें कल अखनूर शा अरनिया तगर चलने आह्ली रणबीर नैह्‌र च चला'रदे गार कड्ढने दे कम्मा दा जायजा लैता। अपने दौरे दौरान डिवीजनल कमिशनर होरें कनाल रोड शा कनाल हैड, पलौड़ा, मिश्रीवाला, सतवारी, मीरा साहिब, पंडोरिया, अरनिया ते होर दूए इलाकें च चला'रदे नैह्‌र दी सफाई दे कम्में दा निरीक्षण कीता। डिवकाम होरें गलाया जे रणबीर नैह्‌र दी सिंचाई दे कम्मा च बड़ी बड्डी भूमिका ऐ ते इस लेई एह्दी सफाई दे कम्मा च मुक्ख ध्यान देना लोड़चदा ऐ। उनें मुतलका अफसरें गी मार्च 31 तगर नैह्‌र शा गार कड्ढने दे कम्म गी मुकम्मल करने लेई आखेआ। बीजेपी दे राश्ट्री महासचिव तरुण चुग होरें कल रामबन च पार्टी वर्करें ते लीडरें दी इक रैली गी संबोधित कीता। इस मौके बोलदे होई उनें प्रधानमंत्री हुंदी सरकार दी उपलब्धियें दा जिकर कीता ते गलाया, 5 अगस्त 2019 जम्मू कश्मीर से 370 और 35A का कलंक समाप्त हुआ। विकास की नई गाथा शुरू हुई है। आप कहीं भी जाके देखिए, विकास दिख रहा है। अभी बहुत बड़ा समय इसमें कोविड का निकला, इसके बावजूद नरेंद्र मोदी जी की सरकार ने विकास के एक नई गाथा की शुरुआत की। एक एक बूथ तक भारतीय जनता पार्टी का कार्यकर्ता खड़ा हो रहा है और ये चाहते हैं जम्मू कश्मीर को इस वंशवाद के, तीन परिवारों के परिवारवाद से मुक्ति मिले और भारतीय जनता पार्टी के विकास के रथ पर डबल इंजन की सरकार यहाँ पर बने। श्रीनगर च स्थित एशिया दा सभनें शा बड्डे ट्यूलिप गार्डन गी लोकें दे आवागमन लेई खोली दित्ता गेआ ऐ। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें इस बाग दे खोले जाने दा ऐलान कीता। इस मौके पर बोलदे होई उनें गलाया जे शिड़क दी होर बेहतर स्थिति ते बेहतर हवाई आवागमन दे करी हून मुकामी ते विदेशी पर्यटक इत बक्खी होर मते आकर्शित होङन। मुक्ख सचिव होरें गलाया जे कोविड मगरा प्रशासन इत्थै पर्यटन गी होर मता विकसित करने लेई हर लोड़चदे यत्न करा'रदा ऐ। भारत च 12 शा 14 उमरी दे 50 लक्ख शा मते बच्चें गी कोविड दी पैह्ली खुराक दा टीका लाई दित्ता गेदा ऐ। इक ट्वीट च केंद्री सेह्त मंत्री मनसुख मांडविया होरें गलाया जे भारत लेई एह् इक होर बड्डी उपलब्धि ऐ। तोआईं देश च चला'रदे टीकाकरण मुहिम तैह्त अजें तगर 182 करोड़ शा मते कोविड रोधी टीके लाई दित्ते गे न। कल 28 लक्ख शा मते टीके लाए गे हे। 12 शा 14 ब'रे दे 69 लक्ख शा मते बच्चें गी कोविड दी खुराक दित्ती जाई चुकी दी ऐ। ते एह्दे कन्नै गै इस बेल्ले दा एह् बुलेटिन समाप्त होआ।